नवंबर में जइबू हमार जान तो दिसंबर में दोसर जान पटा लेम। हाँ तो भैया लोग उ अपना राजा संगे मजा करी तो हम का उनकरा याद में साजा काटेम। उ सोचा तारी कि उ चल जइहे तो हम लूट जाएम, बर्बाद हो जाएम। जैसे ही उनका नवंबर में डोली उठी, दिसंबर में हमार दिल है दूसरा पर लूटी। हम उ आशिक ना हई जे अपना सोना के वियोग में कोना में जाके रोवेले और खेसारी भैया के गाना के स्टेटस लगावेले। ई प्यार काल परसों के कोई ना रहे, अब भुला गइल वैसे जैसे भइल ना रहे। हम तो न्यू वर्जन के आशिक हई, तुम जाओ सनम दूसरी पटा लेंगे हम। हाँ तो भैया लोग रउए लो बताई लो कि बियाह करके वाह वाह करी है, हम अपन जिंदगी तबाह करें। हम उनकरा से सच्चा प्यार कइले बानी, उ जौन बोली है तवन हम करेम, बाकी भुला के भी जान ना देम। अगर ई जान रही तो दोसर जान मिल जई है। उ अपना शादी के कार्ड देले बाड़ी तो उनकरा शादी में हम जइबे करेम, जाके भर पेट खइबे करेम। अरे 11 रुपया न्योता करे के बा तो 11 रुपया ऐसे ही डांड कर दी। पूरा पूरी पुलाव खा के 11 रुपया सधा देवे के बा। एकदम हचड़ हचड़ के खाएम जब तक 11 रुपया वसूल ना हो जाओ। ई मत सोच कि तहरा बिना सब सुनसान हो जाई। अरे तोहरे जयमाला में कोनो के नंबर दिया जाई, तू जयमाला करी ह, हम दूसरकी वाली से हाला करेम। तनी कान खोल के सुन ल, दिलवा के बगिया के फुलवा खिल जाई हो, कि दिलवा के बगिया के फुलवा खिल जाई हो। नवंबर में जइबू तो दिसंबर में दोसर जान मिल जाई हो।